देश अउ दुनिया म ये कोरोना काल म हजारों वॉरियर्स ह खुद ल दांव म लगाए हे। डॉक्टर, पुलिसकर्मी, मीडियाकर्मी, सफाईकर्मी, समाज सेवक अउ भी कई लोगन, जउन प्रत्यक्ष अउ अप्रत्यक्ष रूप ले हमर सुरक्षा अउ स्वास्थ्य बर डटे हे। अइसे ही एक कोरोना वॉरियर रिहिस हे बलौदाबाजार जिला मुख्यालय म डेडिकेटेड कोविड-19 हॉस्पिटल म पदस्थ डॉक्टर शैलेंद्र साहू, जउन ह सैकड़ों संक्रमित मन के जान बचात बचात खुद अपन जान गंवा बैठिन। जउन अस्पताल म अपन सेवा देत रिहिस, उही अस्पताल म अपन अंतिम सांस लेन। मन के पीरा काला बतावं, कहाँ कोनो सबर दिन होथे। तैं जिनगी ला सांस देवइया, तोर जाय ले अंतस रोथे। फूल ले सजे ये गाड़ी, आँखी ले आंसू छूटत बिदाई देवत ये लोगन। अमर रहे के नारा के संग पूरा होवत ये आखिरी सफर। एक अइसे कोरोना योद्धा, जउन हजारों लोगन के जान बचाए बर खुद के जिंदगी ला हार गे। डॉक्टर शैलेंद्र साहू के जाना कोनो सपना के टूटे जइसे हे। अस्पताल प्रबंधन के संग कोविड केयर सेंटर्स म काम करइया डॉक्टर अउ नर्स घलो दुखियारा हो गिन। डॉक्टर शैलेंद्र साहू 2 बछर ले जिला के डेडिकेटेड कोविड केयर सेंटर्स के इंचार्ज रहिन। ये दौरान उन हजारों लोगन ला मौत के मुंह ले खींच के नवा जिनगी दिन। बीते दिन तबीयत बिगड़िस, त उन कोरोना टेस्ट कराइन अउ पॉजिटिव हो गिन। येकर बाद घलो रात लगभग 2:30 बजे तक उन मरीज मन के वार्ड म राउंड लगा के मरीज मन के हाल चाल जानत रहिन अउ बाद म सोए बर चल दिन। दूसर दिन बिहनिया तो होइस, फेर डॉक्टर शैलेंद्र नइ जागिस। आशंका हे कि कार्डियक अरेस्ट के चलत ओकर मौत होगे। बहुत ही व्यक्तिगत क्षति है। मेरे को एज ए पेरेंट्स भी और एज ए बड़े भाई की तरह से रिस्पेक्ट करते थे और कल रात को ही उनका कुछ अच्छा नहीं लग रहा था। शाम को बात हुई थी मेरी 5, 7:30 बजे। और मेरे पास शब्द नहीं है, मैं उनके बारे में क्या कहूँ, क्योंकि उन्होंने जितनी अच्छी सेवाएं दी हैं, उसके बारे में कुछ भी कहा जाए तो बहुत कम है। मैं उनके परिवार को इस आकस्मिक निधन पर सांत्वना देता हूँ और ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि ईश्वर उन्हें इस कष्ट को सहने की शक्ति दे। कोरोना के कहर थमे नइ हे। तीसर लहर के आशंका अउ आहट ले सब्बो डर्राए हुए हें। अइसे म डॉक्टर शैलेंद्र के विदाई दुखदाई हे। अइसे कोरोना योद्धा ला आईबीसी 24 के सलाम, नमन। सुनील साहू, आईबीसी 24, बलौदा बाजार।